वार्डे आहाद भाई मेम्बर प्रार्थी होया एगो 4 तारिखे जयेर माला देबो जे पहराइया एगो 4 तारिखे जयेर माला देबो जे पहराइया आहाद भाई दाड़ाया छन टिউবওয়েল लइया तोमरा देखो गो आसिया आहाद भाई दाड़ाया छन टिউবওয়েল लइया मा बाबा आर मय मुरब्बी सबार दुआ लइया मा बाबा आर मय मुरब्बी सबार दुआ लइया एगो आहाद भाई दाड़ाया छन टिউবওয়েল लइया एगो आहाद भाई दाड़ाया छन टिউবওয়েল लइया आहाद भाई दाड़ाया छन टिউবওয়েল लइया तोमरा देखो गो आसिया आहाद भाई दाड़ाया छन टिউবওয়েল लइया आहाद भाइयेर चिंताधारा सबार जाई कइया आहाद भाइयेर चिंताधारा